السلام علیکم ناظرین ایچ آر جے ڈی نیوز میں آیا وزیر انڈر اسان جو موجود ہے تعلقہ اسپتال سکرن یقین والے شعبے میں ایک مریض آیا اچو تو ان سے گل بولتا السلام علیکم نالو چا دی با ادا بڈھر کتا گائیں موٹ کھان منو نڑا اچھا چھا تھیو دی اکھ بھی کو کک پجیا ڈاکٹر دے سرکار میں از پرچی لکھ رہا ہے ڈاکٹر چ کک پیو دے مو ان دے کیمرے دے فوٹو کڈی کیمرا کڑی یا موبائل ٹچ دے فوٹو کڈی چا نے اچ قاضی من اوتے تو کڈن تے کون نکرن اوڑے تے پرا اڈ میں اچ ہاں ڈاکٹر مکے پرچی ورتی ہر چھ ٹھائے لکھی دینی ہے ہے تے چا جی کک نہ تو نکری دے نہ چ توڑے چ پرا اڈ اچ بھی بجی اے تے جواب دیسی نہ ہلو اس پرچی کڑی دینی ہے پرچی تے لکھی نہیں ملے پرچی پئی ہے سامو لکھی نالو ایڈریس ہر چھ مو جان پڑھ نام کو لکھی جو अच्छा छाती था किथे कादे मद छ केडी मले 2 बजे करे दी ते 2 बजे छ अच्छा इत मना इन अस्पताल में अख मा कख न तो निकल सके ना कख न कडी न से ओडे छ मा ओडे आने वणन ला चाव ता ता मिलियाउ जी नाजरीन सा तालुका अस्पताल सकरन यखन वाले शोबे में बिठा हूं ये गोट खान मदनड मा एक जगह अख में कख पियो डॉक्टर वटायो डॉक्टर मोहम्मद हनीफ पोखर जो मोबाइल नंबर 03424425543 बिस्मिल्लाह स्टोर काजी अहमद इन के पर्ची लिखी दस ही तो अज 2 बजे मुझे प्राइवेट क्लिनिक से अच अफसोस जड़ी गाल है डॉक्टर अंदर वेही पांजे प्राइवेट क्लिनिक से अड़न मिस्किनन गरीबन के बुधानी पता उते जो हते ता जो इलाज को कोनी को मसलो थोरो है अख में सिर्फ कख का एचआर जेडीओ न्यूज़ में फिलहाल इतरो ही वदी खबर अपडेट्स लाइट संदा रहो एचआर जेडीओ न्यूज़।